जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन का होरमर दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगारो, इन्ना नाम एरोत धर्मे भरसा खीरी स्टोरी एरोत है, मतलब धर्मे भरसा एन्देर एरोत नाम खीरी एरोत, जे कि ढेर बग्गे इंटरेस्टिंग रई और अकय दव रई स्टोरी संगी बगारो, औंगे नम्है मझी नू एन ओन्दरा हेलरकदन। तो गुचा ओरे नन्दत संगी बगारो, धर्मे भरसा खीरी। खाड़ गंडा नू ओन्टा कोहाँ ले पकरी मन रहचा। आ मन मइय्याँ ढेर बग्गे खाखा रआ लगिया। खाखा ताम ताम नू हुरमी उल्ला लग्गा नखरआ लगिया। एका उल्ला हूँ हुरमी खाखा दव ती मल रआ लगिया। दव ती मल रआ लगिया। उल्ला माखा काँव कोचोड़ मन्नुम रआ लगिया। उन्दुल ओन्टा मैना आ पकरी मन नू बरअर उक्किया। खत्ती मैना तंग्है डेरा डहरेन मोधरकी किरकी रहचा। माखा हूँ मना लगिया। मोखारो बदाली मेरखा मइय्याँ डबचकी रहचा। लग्गा लगिया का अक्कुन अकय कोड़हे चेंप पुइय्यो। एन्ने बेड़ा नू मैना तंग्है खोतन एकासे बेद्दा ओंगो। उड़ियारनुम उड़ियारनुम आद अकय खड़दकी किरकी रहचा। आद पकरी मन गही ओन्टे डाँड़ा नू बरचा दरा उक्किया केरा। मैनन एरर की ओन्टा खाखा आनिया, ए मैना बोंगा इस्ते, बल्ला लगदी का ई मन एम्है तली? मैना अना किर्ताचा, बहिन एन अकय खड़दकी रएन, ओन्द माखा एंगन इसन बिज्जा चिई, एन नेला पैरिम चइल कालोन। खाखा बाचा, पैरी मला अक्कुनुम कलय, ई मन नू एमा गेम अड्डा मल्ला, नीन एकसन एकासे रओय, नीन इसन एकासे रओय? इबड़ा कत्थन मेनर की मैना बाचा, बहिन धर्मेस दिम नमन हूँ कमचस, एंगन हूँ अरा ई मन्नन हूँ आस गही दिम तली, एन्देर का ओन्द माखा हूँ नाम होरमत संगे रआ पोल्लोत, धर्मेस मइय्याँ असरा उइय्यय, एरके एन्देर दुखे हूँ मल मनो। मैना गही कत्थन मेनर खाखा खिसारा केरा। आद बाचा, दुखे सुखे एन बल्लेन, ई मन मइय्याँ नीदी खाखा गही दिम तली। ई मन नीदी एम्है खाखा गही दिम तली। अगर निंगा धर्मे मइय्याँ अउन्दम भरसा रई होले एकसआ नुम एन्देर गे मल कादी। एकसन कालोय असानुम गा निंगन धर्मेस बछाबओस दिम। खत्ती मैना एन्देर ननो, अदी गे धर्मे मइय्याँ पक्का भरसा रहचा। जोग गेच्छा नू ओन्टे खैका टटखा मन रहचा। मैना उड़ियारनुम अस्तले केरा दरा आ खैका मन गही डोडरो नू कोरचा केरा। रसे रसे माखा मंजा केरा। पकरी मन नू उक्का हुरमी खाखा खंदरा केरा। मैना गे हूँ खड़दा केरा। मैना गे हूँ खंदरआ उरखा, आद हूँ खंदरा केरा। अचका जोर से बदाली मुर्रा चाँड़ा हेलरा, लौका हूँ लौकारआ, जोक खोखम चेंप अरा कोहाँ कोहाँ आली पखना खतरआ हेलरा। आली गही लौचका ती बग्गे खाखा केच्चा केरा। एन्देर गे का अबड़ा मइय्याँ एन्देर हूँ छेका गे मल रहचा। अतरा मैना खैका मन गही डोडरो नू दव लेकअन उक्की रहचा। आली अरा चेंप ती अदी गे एन्दरा नुकसान हूँ मल मंजा। पैरी मंजा खने मैना डोडरो ती बाहरी उरखर ईरिया का पकरी मन किय्या खाखा काँव काँव बआ लगी। मैना असन अंड़सिया दरा ईरी का ढेर बग्गे खाखा किच्चकी रई। अकय बग्गे खाखा, अकय बग्गे गही खादी मंजकी रई। मैनन एरर की ओन्टा खाखा मेंजा, अना मई, नीन माखा बीरी एकसन रहचकी, निंगन आली पोल्ला लवआ का? मैना बाचा, मला मई, एन गा अदा आ खैका टटखा मन गही डोडरो नू उक्की रहचकन। एंगा धर्मे मइय्याँ पका भरसा रई, धर्मे दिम गा एंगन बछाबाचा। तो एरा संगी बगरो, इसन नम्है स्टोरी मुंजरी कली। ई स्टोरी नम बढ़िया से मेनोत होले, ई स्टोरी न अकय रासी बछरकी, यानी ई स्टोरी न अकय रासी रई है मला। एन्देर मंजा का ई मैना तो उन्दुल किरकी रहचा, कुद्दा, एन्नेम किरकी रहचा और अत्ता तले बरआ लगिया, बरते बरते तंग्है डेरा नू बरते बरते देखे उखा मंजा केरा, बरते केरा और ओन्टा खाखा गे, ढेर बग्गे रहचा, आ मन्नन केरा का असन रओन बअर की, बस अस्ते कुना खाखा बआ लगी, का बोंगा एदे एम्है खाखा गे रआ गे अड्डम मल्ला तो नीन एसकन रओय, एन्ने बअर की मैनन बोंगते, हने मैना बई का धर्मे मइय्याँ एंगा पूरा भरोसा रई, नाम ओन उल्ला हूँ पोल्लोत रआ का इसन, एंगन हूँ धर्मे कमचा, निंगन हूँ कमचा, और धर्मेस तिम ई मन गुट्ठिन हुरमिन कमचका रअदस। तो एंगन इसन हूँ रआ ची एन्देर मा मनो। तो खाखा बआ लगी कि एन धर्मेस उर्मेसिन एन्दरा हूँ बलदन, नीन इस्ते कुना बोंगाय कलय, ई बग्गेम भरोसा रई धर्मेस मइय्याँ। तो एन्ने बअर की मैनन बोंगती ची खाखा द है मला। तो मैना भी एन्देर ननो बेचारी आद बस्ते कुना बोंगी और बगल नुम टटखा मन एथरा चितरा रअतरी, अइय्या काली और आ खैका टटखा मन गे डोडरो नू कुरई काली। और अउलम एन्देर मनी एरा, खूब धरी चेंप झड़ी बरई एकदम, और पखला भी खतरी एकदम, और खतरी और खाखन ढेर बग्गे खाखन लवा लवा पिटी चई, हनी पखला करे, और पैरी मनी, जब पैरी मनी और मैना चुई देखी ईरी का अतरा, होले ईरी का ढेर बग्गे खाखा केच्चा केरकी रई, और ढेर बग्गे खाखा गही खादी मंजा केरकी रई, लौचकी रई पखला अदी चलते। हने ओन्टा मैना द मेनी का अना मई निंगा एन्देर हूँ मा मंजा का, हने बई का एंगा धर्मे मइय्याँ हुरमी भरोसा रई, और धर्मे दिम एंगन इन्ना बछाबाचा। तो एन्ने लेखा नम्है स्टोरी रहचा संगी बगरो, अकय दव लग्गिया, औंगे नम्है होरमर गही मझी नू एन शेयर नंजकन। एकासे लग्गिया, अदिन कमेंट नना की नीम तेंगना चाड़ बुझुरके संगी बगरो, और दव लग्गी होले और भी संगी बगर गुसन नीम शेयर ननके है मला। गुचा जोक इसन, हनी हेबरना मेन्ता रई, अदिन भी एन बचआ के मेन्ता चिदन कि मेन्ता एकासे एकासे रई। अगर निमा गे दव लग्गो होले नीम ई मेन्ता गे भी उतारा चिके है मला। ओन्द नंबर नू रई, खाड़ गंडा ता पकरी मन नू एन्दरा रआ लगिया। और एंड़ नंबर नू रई, मैना तंग्है डेरा डहरेन एकासे मोधरा। और मून्द नंबर नू रई, पकरी मन नू मैनन एरर की ओन्टे खाखा एन्देर बाचा। और नाख नंबर नू रई, मैना गही एन्देर कत्थन मेनर की खाखा एन्देर बाचा। और पंचे नंबर नू रई, इसन एरा ओंगदत नाम। पंचे नंबर नू रई, आली चेंप ती मैना एकासे बछरा। फिर सोय नंबर नू रई, पैरी मंजा खने मैना एन्दरा ईरिया। तो एकासे लग्गिया संगी बगरो, अदिन नीम कमेंट ननके, और दव लग्गिया होले एकदम कमेंट नना चाड़ बुझुरके, ताकि एन मोटिवेट मनोन। और भी संगी बगर गुसन शेयर नन्ना भी चाड़ बुझुरके। तो ठीक रई संगी बगरो, होरमारिन दव उल्ला और ओंघोन जोहार।